सरन, भक्ति मांगे बर गीध गयो हरिधाम। तहि की क्रिया यथोचित निज कर कीन्ही राम। मानस प्रेमी संत समाज, रामचरित मानस के तृतीय सोपान अरण्य कांड और दोहा क्रमांक 32 में आप सबके बीच में चर्चा करे के अवसर मिले हावय। आप सब देखत हव, आप सबके नजर ये मानस मंच के डहर हे। सबके सब बिल्कुल अबोध लइका हन। न हमला संगीत के ज्ञान हवय कि संगीत के माध्यम ले आप सब ला हम प्रभावित कर सकन, और ना ही मोला मानस के ज्ञान हवय। रामचरित मानस के जेन गूढ़ रहस्य हे, वो गूढ़ रहस्य के चिंतन आप सबके बीच में कर सकंव, वो गूढ़ रहस्य के व्याख्या आप सबके बीच में कर सकंव, अतेक सामर्थ्य मोरो पास में नहीं हे। पर गुरुजी के आशीर्वाद ले हम जतेक जानथन, वोला मात्र मात्र चर्चा करे के प्रयास करबो। और चर्चा के मतलब होथे जहां सब झन ला बोले के अधिकार हे। और वास्तविक में मानस के जेन मंच हे, वो चर्चा के ही मंच होना चाहिए। हम सब मिलके चर्चा करन और चर्चा करके एक अइसन सूत्र ला पकड़े के प्रयास करन, जेन सूत्र हमर जीवन ला सफल बनावे। अब ये सूत्र हमला तब समझ में आही, जब हम कथा में बड़ा ध्यान से बैठबो भैया। तो जेन मन गोठियात हे, तेन मन ला कहत हंव, देखो, संख्या बिल्कुल आप सबके कम हवे, तो अगर अतेक कम संख्या में घलो आप सब बात करहू, तब बड़ा दिक्कत हो जाही। तो मैं जेन मन अभी, जिकर नजर अभी दूसर डहर हे, तेन मन ला कहत हंव मैं, हाँ, हमला 1 घंटा बर बैठारे गे हे। अभी हमर आदरणीय उद्घोषक भैया बोलिस कि प्रत्येक मंडली ला 1 घंटा के समय, त 1 घंटा बर आप दूसर ला देखना छोड़ दो भाई। जेन मन ह दूसर ला देखत हो, तेन मन ला कहत हंव, 1 घंटा तक के कोन ला देखो जानथो? मोला। सबके नजर मोर डहर होना चाहिए। भगवान मोला इतना सुंदर तो जरूर बनाए हे कि कम से कम 1 घंटा लगातार देखे जा सके। कि हमर मंडली में का झन डरावना दिखथे का? कोन, तबला वाला? तो आओ, आप सबसे मैं निवेदन करंव, बिल्कुल 1 घंटा तक के आप सब हमन मन ला देखव, हमर बाद जेन मंडली आही ओला भी देखना हे भाई। मैं सूत्र के बात करत रहेंव, हमर गुरुदेव किहिस कि जब बाबा गोसाई तुलसीदास जी रामचरित मानस के रचना करिस, तो सात कांड के रचना करिस और सात कांड ले समाज ला सात ठन सूत्र दे हावय। बाल कांड जिहां ले सहजता के सूत्र निकलथे, अयोध्या कांड ले सत्य के सूत्र, अरण्य कांड ले संतुलन के सूत्र, किष्किंधा कांड ले संघर्ष, सुंदर कांड ले सफलता, लंका कांड ले संकल्प और उत्तर कांड ले समर्पण। ये रामचरित मानस के सात कांड के सात ठन सूत्र हे। हम दू ठन सूत्र ला आधार मान के अभी कथा यात्रा करबो। पहली सूत्र सहजता और दूसर सूत्र संतुलन। संतुलन अरण्य कांड ले निकलथे और अरण्य कांड में हमन मन यात्रा करत हन। एकर सेती संतुलन ला हमन आधार मानन और सहजता ला काबर आधार मानन? त गुरुदेव किहिस कि सहजता रामचरित मानस के जड़ सूत्र आय। सहजता के जेन सूत्र हे, वो रामचरित मानस के जड़ सूत्र हे। जब तक हम अपन जीवन में सहजता ला नहीं अपना लेबो, जब तक के हम अपन जीवन में सहजता ला नहीं उतार लेबो ना, तब तक के रामचरित मानस के जेन बाकी के छह ठन सूत्र हे, वो हमला समझ आने वाला नहीं। तो आओ, सबले पहली हम सहजता ला समझन। कई बार कोनो आदमी ला कथन कि आदमी बड़ा सरल और सहज हे गा। जइसे जगह में बैठ के हमन बोल सकथन कि हमर जेन माइक वाला भैया हे, वो बड़ा सरल और सहज हे। काबर? काबर कि हमन जइसने बोलेन, तइसने हमर मन के माइक ला बिल्कुल मुस्कुरा मुस्कुरा के सेट करे हावय। नहीं त कई जगह के माइक वाला मन बड़ा खतरनाक। हाँ, हमला सबले ज्यादा डर माइके वाला मन से लगथे भैया। लेकिन आपके गांव के जेन माइक वाला हे, बड़ा सुंदर। एक बार चलो, ताली बजना चाहिए हमर साउंड वाला भैया बर। अतेक सुंदर साउंड के व्यवस्था आप सब बर करे हावय। आयोजक समिति के भैया मन कतेक सरल और सहज हे, माने कि कोनो व्यक्ति के व्यवहार ला देख के हम ओकर सरलता और सहजता ला तय करथन। पर गुरुदेव बोलिस कि भले ही कोनो व्यक्ति ला हम एक साथ सरल और सहज कही देथन, पर दोनों म अंतर हे। त कइसन अंतर? त सरलता आदमी के बाहरी आवरण ला प्रकट करथे, पर सहजता जौन हे अंदर के बात हवय, सहजता हृदय के बात हे। हम कई बार बाहर ले सरल दिखथन जरूर, पर अंदर ले सहज रहन नहीं। आओ, हम मात्र सरलता के संग में मत बैठन, बल्कि सहजता के संग में बैठन, सहजता के भाव ला अपन जीवन में उतारन और अरण्य कांड में यात्रा करबो। अरण्य कांड, गुरुदेव किहिस कि हर जीव के जीवन में कभी न कभी अरण्य कांड आथे। अब ये अरण्य कांड के मतलब का हे? त जेन जीव के जीवन के कष्ट के समय हे, जीव के जीवन के जेन विपत्ति के समय हावय, वही अरण्य कांड हे। आज भगवान राम के जीवन म अरण्य कांड आय हवय। चूंकि भगवान ये धरती म अवतार ले हवय, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। चार झन के जीवन में जब बाबा गोसाई तुलसीदास जी ये बात ला स्पष्ट करिस कि विप्र धेनु सुर संत हित, विप्र के मतलब ब्राह्मण, धेनु के मतलब गौ माता, सुर के मतलब देवता, संत के मतलब साधु महात्मा, ये चार झन के हित करे बर, ये चार झन के जीवन की विपत्ति ला काटे बर भगवान जब जब विपत्ति आथे ये चारों झन के जीवन में, तब भगवान अवतार लेथे। अउ आज त्रेता युग में घलो राम के रूप म अवतार ले हावय और नर लीला करत हावय। और जेन बात ला हम सब चर्चा करत हन, वो भगवान के चरित्र आय, भगवान के नर लीला आय। आओ, इही नर लीला के कुछ अंश ला आप सबके बीच में हमन चर्चा करत हावन। अविरल भक्ति मांगे बर गिद्ध गयो हरिधाम। गिद्धराज जटायु के हम सब यात्रा करने वाला हन, ओकर चर्चा करने वाला हन। अपन जीवन के कर्म में कुछ तो अइसन ताकत होना चाहिए। देखो, गिद्ध के अगर हम बात करन, हम थोड़किन विचार करके देखन भैया, गिद्धराज जटायु, जटायु का हरे? हाँ, पक्षी। गिद्ध आय जटायु हा, और गिद्ध पक्षी के श्रेणी में आथे। और रामचरित मानस के अरण्य कांड में ही दू ठन पक्षी के हमला वर्णन देखे बर मिलथे। और सबले खास बात यह है कि ये दोनों पक्षी चोंच मारे के काम करे हावय। हाँ? अरण्य कांड में ही हम बिल्कुल प्रारंभ में देखन तो बाबा गोसाई तुलसीदास जी लिखिस कि सुरपति सुत धरि बायस बेसा और सठ चाहत रघुपति बल देखा। अरण्य कांड में ही दू ठन पक्षी के वर्णन और दोनों पक्षी चोंच मारे के काम करे हावय। त पहली पक्षी त यही बात कि सुरपति सुत धरि बायस बेसा। सुरपति मतलब देवता मन के राजा इंद्र और ओकर सुत यानी कि पुत्र। तो इंद्र के पुत्र कौन? जयंत। और बाबा गोसाई तुलसीदास जी अपन चौपाई में बड़ा स्पष्ट बात बोल दिस भैया कि देवराज इंद्र के मूर्ख पुत्र किहिस, जेन कौआ के रूप में हावय, कौआ बन के भगवान के शक्ति ला आंके बर जावत हे। अब ये चोंच मारे के काम करत हे। हाँ, हम गिद्धराज जटायु के जब चर्चा करत हन तो बिल्कुल ये बात बताए के पीछे कारण कि दू झन पक्षी और दोनों पक्षी कैसन चोंच मारे के काम करत हे। इंद्र के बेटा जयंत हा, भगवान श्री रामचंद्र जी और माता सीता बैठे रहे। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। पुष्प ला चुन के बिल्कुल आभूषण बना के माता सीता के श्रृंगार करत रहे राम। और यही बीच में जयंत कौआ बन के माता सीता के डहर गीस और सीता चरण चोच अति भागा, मूढ़ मंदमती कारण कागा। माता सीता बैठे रहे जेकर चरण में चोंच मारे के काम। और एक गिद्धराज जटायु हवय, वहू चोंच मारे के काम करत हे, पर काकर? तो ये दोनों के चोंच मारे में अंतर कैसन हे, हम थोड़ा विचार करके देखन। एक पक्षी हा माता सीता के ऊपर चोंच मारत हे भैया, हाँ? जेन इंद्र के पुत्र जयंत हे, वो कौआ बन के काकर ऊपर चोंच मारत हे? माता सीता के ऊपर चोंच मारत हे। और एक पक्षी गिद्धराज जटायु हे, जे माता सीता बर चोंच मारत हे। दोनों में एक माता सीता के ऊपर चोंच मारत हे और एक माता सीता बर चोंच मारत हे। आओ, आखिर ये दोनों के परिणाम कैसन होथे, वो परिणाम ला हम सब जानबो कि माता सीता के ऊपर चोंच मारे के का परिणाम हे और माता सीता बर चोंच मारे के परिणाम का हे। एक भजन के बाद हम सब जुड़बो, हम सब जानबो। भगवान हनुमान जी के भजन के संग में जुड़ने वाला हन। अगर हम भगवान से मित्रता करना चाहत हन, हनुमान जी, भगवान ले मिलना चाहत हन, तो सबले पहली हमला हनुमान जी से मित्रता करना पड़ही। आओ, हम सब हनुमान जी के एक भजन में ताली बजाथन और हनुमान जी से मित्रता करथन, जेकर बाद भगवान से हमला मिलाए के काम कौन करही? तो हनुमान जी करही। आओ, आप सबके मीठी मीठी ताली के संग एक बार भरे दरबार मा विभीषण जी हनुमान ला सवाल करिस कि हनुमान, क्या तुम्हारे सीने में भी राम है? तब हनुमान ने अपना सीना फाड़ा और पूरी दुनिया के सामने ये प्रकट किए कि हाँ, मेरे सीने में कौन बैठे हैं, तो श्री राम जानकी बैठे हैं। प्रेम से बोले हनुमंत लाल महाराज की जय। नी रे गा रे सा। हा, ओ, तुलसी तुलसी सब कहे, तुलसी वन की घास। जा पर कृपा राम की, बन गए तुलसीदास। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने, देख लो मेरे दिल के नगीने। मुझे कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझे रस चाहिए। ओ, मुझे कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझे रस चाहिए। रामाभाठा वाले श्रोता तालियां बजाने में कंजूसी कर रहे थे। कंजूसी भरी तालियां, मजा नहीं आ रहा। मैं निवेदन कर दूं, पिछला जो जनवरी का महीना है, हम भारत वालों के लिए बड़ा खास रहा है। जनवरी में एक ऐसा दिन आया, जिस दिन का इंतजार हम भारत वालों को बड़े ही लंबे समय से था। 22 जनवरी का दिन, जब हम सब अयोध्या में भगवान जी का प्राण प्रतिष्ठा किए, अयोध्या में भगवान जी विराजे, और ऐसे लग रहा था जैसे भारत वाले एक बार फिर से दिवाली मना रहे हैं। और जनवरी के महीने में पूरे भारत वाले क्या कह रहे थे, आपको पता है? राम आएंगे। क्या? राम आएंगे। और राम आएंगे तो अंगना सजाएंगे। सब कह रहे थे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे। पर राम तो एक ही है भैया। राम किस किस के घर आएंगे? हाँ, राम सबके घर आएंगे, पर कब? राम किस किस के घर आएंगे? जिस घर पर पिता के आदेश पर सब कुछ त्याग होगा, उस घर पर राम आएंगे। जिस घर पर भाई के लिए पूरी संपत्ति का त्याग होगा, उस घर पर राम आएंगे। जिस घर पर पति के लिए पूरे राजमहल का त्याग होगा, उस घर पर राम आएंगे, उस घर पर राम आएंगे। आइए, इस सूत्र को अपने जीवन में उतार कर हम घर घर में राम बुलाते हैं और पूरे भारतवर्ष को राममय करते हैं। मैं निवेदन कर दूं, 22 जनवरी के दिन हम लोग पूरे भारत वाले बस इसी भाव में डूबे हुए थे और सब मिल करके क्या कह रहे थे, आपको पता है? चलिए, जितने लोग भी बैठे, मीठी मीठी तालियां बजनी चाहिए। हम सब दोनों हाथ ऊपर करते हैं, बहुत कम संख्या है, पर मैं निवेदन कर दूं, माताओं से भी निवेदन है, एक बार दोनों हाथ सबका खड़ा होना चाहिए और दोनों हाथ खड़े करके बिल्कुल मीठी मीठी तालियों के संग क्या कह रहे थे हम सब इस भजन के माध्यम से जानें। चलिए। भरत प्रिय राम, चंद्र की जय। अविरल भक्ति मांगी बर गिद्ध गयो हरिधाम। आज गिद्धराज जटायु के हम सब चर्चा करत हन। तब पहली पक्षी बताएंव जयंत, जेन माता सीता के ऊपर चोंच मारिस, और गिद्धराज जटायु के जब बारी आइस, माता सीता ला रावण हरण करके लेगत रहय, और गिद्धराज सुनि आरत बानी, रघुकुल तिलक नारी पहचानी, अधम निसासर लीन्हें जाई, जिमि मलेछ बच कपिला गाई। माता सीता ला रावण हरण करके आकाश मार्ग डहर ले लेगत रहय, माता सीता विलाप करत रहय, माता सीता रोवत रहय, माता सीता चिल्लावत रहय। रावण क्रूरता के संग में निर्दयी होके माता सीता ला हरण करके लेगत हे गिद्धराज जटायु जी तक के, जब माता सीता के विलाप सुनाई दिस, माता सीता के रुदन सुनाई दिस, रोए के आवाज ला जइसन सुनिस, देखो भैया, हम विचार करके देखन, रामचरित मानस के जटायु पहली पात्र आय, जेन आतंकवाद के खिलाफ लड़े के सबले पहली उदिम करे रिहिस हावय। एक दूसर देश के आदमी हा हमर देश के माता ला हरण करके लेगत हावय, हमर देश के माता के संग में दुर्व्यवहार करत, माता ला जबरदस्ती अपन देश म लेगत हावय। और माता सीता रोवत हे, बिलखत हे, पर ओकर आवाज ला सुन के अभी तक कोनो बचाए बर नइ गिन हे। ये पहली एक पात्र हे जटायु जी, जेन रावण ले लड़े के उदिम करिस, जबकि जटायु जी ला पता हवय कि रावण के विरोध करना, रावण से लड़ना मतलब अपन मौत ला निमंत्रण देना हे। हाँ, रावण ले जीतना आसान नहीं हे भैया, ये बात ला जटायु जी जानत हवय। जटायु जी ये बात ला घलो जानिस कि हो सकथे मैं रावण के संग म लड़हूं, मैं रावण के संग म युद्ध करहूं तो मोर मौत हो जाए, लेकिन अगर मोर आंख के आघू म माता सीता ला रावण ले जही और मैं ओकर से ओला छोड़ाए के कोनो उदिम नहीं करहूं, अगर मैं रावण से लड़हूं नहीं, तब बड़ा शर्म के बात आय। ये बात ला विचार करके गिद्धराज जटायु बाबा गोसाई तुलसीदास जी लिखिस कि जोचन मार बिदारिस देही, दंड एक भई मूर्छा तेही। जेन जटायु जी रिहिस, रावण के ऊपर चोंच मारे के चालू करिस। हाँ, और अतेक चोंच मारिस, अतेक चोंच मारिस कि ओकर चोंच मारे के प्रभाव से रावण कुछ समय बर मूर्छित घलो हो। तो गिद्धराज जटायु चोंच मारे के काम करिस रावण के ऊपर। अब सवाल रहि गे, जेन बात ला मैं आप सबके बीच में पहली रखे हूं कि आज गिद्धराज जटायु घलो चोंच मारत हे, जयंत घलो चोंच मारे रिहिस हे, पर दोनों के चोंच मारे के अंतर देखव। जयंत माता सीता के ऊपर चोंच मारे रिहिस हे और गिद्धराज जटायु माता सीता पर चोंच मारत हे, और दोनों के परिणाम देखो। जेन पक्षी हा माता सीता के ऊपर चोंच मारिस, ओला भगवान राम के क्रोध के सामना करना पड़िस। जयंत हा माता सीता के ऊपर चोंच मारिस, तो राम के क्रोध, रौद्र रूप ला देखिस, क्रोधित हो गे भगवान श्री रामचंद्र जी। तो जेन माता सीता के ऊपर चोंच मारिस, ओला भगवान राम के क्रोध मिलिस, पर जेन माता सीता पर चोंच मारिस भैया, ओला भगवान राम के क्रोध नहीं, बल्कि भगवान राम के गोद के प्राप्ति होय हवय, ओला भगवान राम के गोद मिलिस। ये दोनों के चोंच मारे म अंतर हे। गिद्धराज जटायु जब तक ओकर पास ताकत रिहिस हे, जब तक ओकर पास जीव रिहिस हे, रावण से लड़िस, और ओकर बाद रावण चूंकि अपन हथियार के प्रयोग करिस, और हथियार के प्रयोग करे के बाद जेन कटार रिहिस हे, कटार में जटायु के पंख कटिस और पंख कटे के संग में जटायु जी धरती म पड़े हवय। और जब भगवान माता सीता ला खोजत खोजत वो जटायु के समीप पहुंचिस, जटायु के स्थिति ला देखिस, धरती म पड़े हवय, पंख कटे हुए हवय, रक्त से डूबे हवय शरीर जटायु जी के। भगवान जब देखिस तो जटायु जी के समक्ष पहुंच के जानिस कि आखिर जटायु जी के स्थिति होय कइसन म हे। अब ओकर बाद भगवान राम जटायु ला एक बात कहिस कि आप चाहो तो मैं आप ला एक बार फिर से जीवन दे सकता हूं, लेकिन जटायु जी के भाव ला आप देखव भैया, हमर आघू म अगर भगवान खड़े हो जाए तो ना जाने हमर जीवन में कितना कामना रहिथे, हम कतेक इच्छा, कतेक कामना ला लेके हम आज भक्ति भी करत हन, तो निस्वार्थ भाव से हमर अंदर में भक्ति नहीं है। हम भगवान के मंदिर में अगर पूजा करे बर जात हन भगवान से, तो हम चढ़ावत 10 रुपया के नारियल हन, लेकिन 10 लाख के लिस्ट भगवान के आघू में चढ़ा के आवत हन। हाँ, यहाँ तो गिद्धराज के सामने में भगवान स्वयं साक्षात खड़े हवय। भगवान कहि दिस कि जेन मांगना हे ते मांग ले जटायु। आज के समय रहितिस त ना जाने भगवान ला हमन का का मांग लेतेन। लेकिन जटायु जी के भाव देखव, अविरल भक्ति माँगि बर गीत गायो हरिधाम। हाँ? गिद्धराज जटायु के भाव ला देखव कि भगवान आघू म हे, भगवान बोलत हे, जेन मांगना हे मांग लव, आप चाहू तो आप ला फिर से जीवन के वरदान मिल सकथे, आप जीवित हो सकथव, काबर कि आप प्रभु के काज करे हव, आप राम के काज करे हव, आप सीता ला छुड़ाए बर जेन उदिम करे हव, जेन रावण से लड़े हव। पर गिद्धराज के जेन भाव हावे, बोलिस कि मोला जीवन नहीं चाहिए ना और कोनो चीज चाहिए, अगर मोला चाहिए तो आपके अविरल भक्ति चाहिए, अखंड भक्ति चाहिए। ये गिद्धराज जटायु के भाव हे, अखंड भक्ति, अविरल भक्ति के मांग जटायु जी भगवान श्री रामचंद्र जी ले करे हावय। भगवान अपन गोद म उठाए हावय जटायु जी ला। जीवन के अंतिम समय विचार करके देखन जटायु जी महाराज के कर्म ला। हमर कर्म में कुछ तो अइसन ताकत होना चाहिए। आज ओकर कर्म के प्रभाव देखो, चूंकि पक्षी आय और गिद्ध एक मांसाहारी पक्षी होथे, लेकिन कहीं ना कहीं वो अपन कर्म के बल पे, कर्म के परिणाम में देखा, भगवान ओला अपन गोद म ले हावय ओकर जीवन के अंतिम समय म। गिद्धराज जटायु जी सोचिस कि मैं भगवान ला वरदान तो मांग लूं जीवन के, लेकिन का पता और जिए के बाद ये अंतिम क्षण भगवान के गोद म मिले ना मिले। तो जब अइसन अवसर मिले हावय, तो ये अवसर ला मैं काबर खोआऊं? ये विचार करके गिद्धराज भगवान ला अविरल भक्ति के मांग करे हावय। अविरल भक्ति मांगि बर गीत गायो हरिधाम। भगवान जी ले कहिस कि आपके गोद मोला प्राप्त होवत हे, बस आपके मोला अविरल भक्ति मिल जाए। इही भाव के संग में भगवान श्री रामचंद्र जी और जटायु जी महाराज के सुंदर बातचीत होवत हावय। आओ, आखिर आघू डहर जब गिद्धराज जी के बात ला भगवान जी सुनिस तो कइसन विचार बनिस, कइसन स्थिति बनिस, ओला हम सब मिलके अउ चर्चा करबो। एक माता रानी के सुंदर भजन के, चूंकि हम रावाभाठा म बइठे हन, अउ रावाभाठा जेन बंजारी माता मंदिर के जगह आय, जेकर आशीर्वाद जम्मो पूरा छत्तीसगढ़िया मन बर हे। आओ, हमर जीवन में दू झन महतारी हे, एक महतारी जेन हमला अपन कोख ले जनम देथे, अउ एक झन महतारी दुर्गा दाई, जेन ला हमन ह नवरात्रि म मनाथन। पर सोच के देखन, जेन लइका के जीवन ले ओकर जनम देवइया माँ ओला हमेशा बर छोड़ के चल दे हावय, वो लइका ह दुर्गा दाई के शरण म जाके कइसन अपन कष्ट ल बतावत हे। आओ, ये सुंदर भजन के माध्यम से आप सबके मीठी मीठी ताली के प्रेम मिलही, तो आपला भी आनंद आही और हमला भी आनंद आही। प्रेम से बोलिए दुर्गा मैया की जय। लइका दाई के गोद मा पाए अनंत दुलार हो। लइका दाई के गोद मा पाए अनंत दुलार। लइका दुखी ता दाई दुखी। ये तो जाने सब संसार। बेटा के बोली बन तरसत हे मोर कान्हो। कोनो बेटा कहिके बुला लेतिस, कोनो भरत प्रिय राम चंद्र की जय। हमर रामाभाठा वाला मन इस बार ताली बजाए बर कंजूसी करत हे भैया। भजन में ताली बजना चाहिए भैया। वैसे पता है, ताली बजइया मन ह सब वो झांकी डहर गिन होही। हाँ, पता चलिस कि एक ही साथ दो आयोजन आपके रामाभाठा में होवत हे और एकर सेती जे डहर झांकी वाला हे, ते डहर के संख्या ज्यादा होही। तो बिल्कुल, हम सब बैठे हन तो भगवान के कथा में बैठे हन भैया। और मैं निवेदन कर दूं, मजबूरी में बैठे हन तैसे मत बैठन, थोड़ा सा मुस्कुरा के बैठन, उत्साह के संग में बैठन। हाँ, आप सब झन ला देखत हों तो फिर ऐसे लागत हे जैसे सबके सब बिल्कुल मजबूरी में तो कथा में नहीं बैठे हों। अब बाकी झन मन झांकी डहर हे और जतेक झन बैठे हे ना, तो हो सकथे आयोजक समिति के आधा के ज्यादा मन सदस्य होही, और आधा झन आयोजक समिति के भैया मन, घर के दीदी मन होही, तो उनकर मजबूरी हे भैया, हमन तो नहीं जा सकन ओ डहर, इही डहर बैठबो, ऐसे करके। देखो, आप सब ला मैं देखे हों तो एक घटना याद आवत हे, घटना के बाद हम सीधा राम कथा के संग में फिर से जुड़बो। आप ला मैं वो समय के बात बतावत हों, जेन समय हमर छत्तीसगढ़ में लाइट नहीं रहिस हे, और लाइट नहीं रहिस तब घलो हमर सियान मन ह रामायण पढ़े बर जाए। त लाइट नहीं रहिस त का के अंजोर में रामायण पढ़े होही, जानथो? हाँ, चिमनी जानथो, चिमनी? हाँ, चिमनी के मतलब समझत हो का? हाँ, एक जगह बड़ा खतरनाक जवाब इस भैया। चिमनी एक ऐसे बॉटल का बनाया जाता है जहाँ के मटेरियल को आदमी पहले खुद पीता है और वो खत्म हो गया तो उस बॉटल पर हम मिट्टी का तेल और बत्ती डालें तो क्या बन गया वो? हाँ, देखो, ये प्रभाव है भैया चिमनी वाले बॉटल का। हाँ, प्रत्यक्ष प्रभाव हम सबको देखने को मिल रहा है। हाँ, कहाँ है भैया एकर दुकान? बिरगांव में ही है? हाँ, कहाँ, ये रामाभाठा में है? नहीं है। हाँ, देखो, आप जेन जगह में भी है, आप कभी घूमे बर जाना, वो आसपास ना पूरा घूमना। जेन दुकान में सबसे ज्यादा भीड़ दिखिस, मतलब समझ जाना यही चिमनी वाला बॉटल का दुकान है। अरे, मंदिर में आपको सिर्फ हिंदू नजर आएंगे, मस्जिद में मुसलमान, गुरुद्वारे में सिख और चर्च में सिर्फ ईसाई नजर आएंगे, पर हमने वो दुकान देखी है जहाँ पर ना कोई हिंदू है, ना कोई मुस्लिम है, ना कोई सिख है, ना कोई ईसाई है, सब के सब भाई भाई है। अब वही वो जगह है जेन हमर समाज और देश ला बर्बाद करत हे। राम कथा के माध्यम से आप सब ले मैं निवेदन करत हूँ, ये मंच के माध्यम ले निवेदन करत हूँ, चूंकि हमर हिंदू धर्म में मदिरा पान करना ला धर्म के विपरीत बताए गे हे, मांसाहार ला धर्म के विपरीत बताए गे। खाने वाला मन घलो सुन लो भाई, मात्र पीनेच वाला मन के बात नहीं है। मांस के सेवन करना भी हमर हिंदू धर्म के विपरीत हावय। हाँ, आज के आदमी कतेक ढोंगिया हे, आदमी के खाना में एकाध केस आ जाथे बाल, तो आदमी खाना ला छोड़ देथे, ये बोल के कि मैं इस खाना को नहीं खाऊंगा, मेरे खाना में क्या आया है, केस आया है। लेकिन जतेक देर वो मांस ला खिंचथे, ततेक देर ओला केस के सुरता नहीं आवे। जइसे वो बिना केस के बने हवय जानवर ह। एक शायर बड़ा प्यारा बात बोलिस कि अरे छोड़ देता है वो खाना जिसमें एक बाल होता है, अरे छोड़ देता है वो खाना जिसमें एक बाल होता है, तो क्यों खाते हो अंडा, उसमें भी तो किसी माँ का लाल होता है, उसमें भी तो किसी माँ का लाल। देखो, हम अयोध्या में भगवान राम जी ला बिठाए हन, ओकर प्राण प्रतिष्ठा करे हन, पर जब तक हमर जीवन में अइसने बुराई रही, तब तक के हम परमात्मा और भारत में राम राज्य की स्थापना नहीं कर सकन। देखो, मैं बात बतात रहे हूँ चिमनी के, बहुत संक्षिप्त में आप सबके बीच में रखत हूँ। हमर गांव के सियान मन एक घर रामायण पढ़े बर गिन, चिमनी के अंजोर में। 8 बजे के रामायण पढ़ते पढ़ते 9, 10, 11, 12 बज गे, तब ले सियान मन पढ़त हे। जब 12 बजिस, देखो, पहिली के सियान मन अइसने रामायण पढ़े, रात के 12 बज जाए तब ले नहीं थके। आजकल के मंडली वाला मन हा 1 घंटा होए के बाद इशारा मारे बर चालू कर देथे, पीला बत्ती जला देथे भैया। अब हमू मन इशारा करत हन, वो बोला उद्घोषक भैया जी समझ गए हवे, काबर कि भाई एक दिन में चर चर मंच तो करना है, सब झन ला बुलाए रथे, तो वो हिसाब से तो बिल्कुल, हाँ जी, जी, जी। तो पहिली के सियान मन इसने रामायण पढ़े भैया। जब 12 बजिस तब एक झन आदमी किहिस कि 12 बज गे हे, घर वाला मन ला आरती वारती बना के मंगवाव। आरती बनाए बर चिल्लइन घर वाला मन ला, त कोनो आरती बना के नहीं लइस। एक बार और चिल्लइन, तब घलो कोनो आरती बना के नहीं लइस। तब पता चलिस कि जेकर घर रामायण पढ़े बर गे रहे ना, वो घर के सबके सब सुत गे रहे। सोच के देखो, हाँ, हमन तुहर गांव रामायण पढ़े बर आए हन, ओतेक दुरिहा ले, तुहन मन सुत जहू, आयोजक समिति वाला मन सुत जही, तब हमर का होही? काबर के अभी लिफाफा दे नहीं हे, अउ लिफाफा ल दे दो भैया, तहाँ सुतो कहीं करो जी है। ये दुनिया है काला बाजार, पैसा, पैसा म सब बिकत हे आजकल। एक शायर बड़ा प्यारा बात बोलिस कि सच बिकती है, झूठ बिकती है, बिकती है हर कहानी। सच बिकती है, झूठ बिकती है, बिकती है हर कहानी, और तीनों लोक में फैला हुआ है, फिर भी बिकता है बोतल में पानी, फिर भी बिकता है बोतल में पानी। हाँ, यहाँ सब कुछ बिकता है भैया, रहना जरा संभाल के, और बेचने वाले तो हवा तक बेच देते हैं गुब्बारे में डाल के। सब बिकत हे। बाकी वो अलग बात है भाई, हम जब भी मानस मंच में बैठथन तो मानस मंच के जेन मर्यादा है वो का कहिथे, राम नाम सार है और बाकी सब गोठियाए बर जानथो नहीं, बताओ तो रावा भाठा वाला मन। त गोठियाओ ना, राम नाम सार है और बाकी सब। और क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे? खाली हाथ आए थे, खाली हाथ। थोड़ा जोर से, खाली हाथ। हाँ, ये तुहर मन बर हे भैया, हमर मन बर बिल्कुल नो हे। हम तो खाली हाथ आए थे और इधर से लिफाफा लेके जाएंगे। और तुहर मन का के हो, राम नाम सार है, बाकी सब तो तुहर मन बर बेकार हे, तेकर सेती वो कापी धर के खड़े हे, तिकर मन ला, हमन मन ला दे देव, जतेक धरे हो तेला, काबर तुहर मन बर बेकार हे जी। त गांव के मंडली वाला मन सोचिन, गांव के बात हे, सुते हे तेला सुते रहन दे किहिन, बिचारा मन बत्ती बरिन, आरती विसर्जन करिन, अउ आरती विसर्जन करके घर जाबो करके निकलत रहय, कोंटा में एक झन दाई बइठे रहय। दाई ला देख के रामायण मंडली वाला मन बड़ा प्रसन्न होगे, वा दाई, जेकर गा हम रामायण पढ़े बर आए हन, तेन मन तो सब सो गे, पर कम से कम ते तो हमर कथा ला सुने बर जागत हस। सब झन दाई ला प्रणाम करत हे, दाई ला धन्यवाद देवत हे। आखिर में दाई किहिस, बेटा, सियान आदमी अतेक रात ले का जागतेव रे, जे चिमनी के अंजोर में तुहन मन रामायण पढ़त हो, वो चिमनी हमर घर के हरे बेटा, कतेक देर रामायण पढ़ के खतम करतेव, तब ये चिमनी धर के जहूं कहिके बइठे हों, कहाथे। दाई राम कथा सुने बर नहीं बइठे हे, दाई के एक मजबूरी हे, वो मजबूरी के का नाम हे? अउ रामा भाठा वाला मन के का मजबूरी हे बताओ? त कोनो मजबूरी में बइठन तइसे मत बइठन, बिल्कुल हंसते मुस्कुराते हुए बइठन। गिद्धराज जटायु ला भगवान बोलिस कि आप जेन वरदान मंगना चाहत हो, मंग लव, आज आप ला हर वरदान मिलही। भगवान जी जटायु जी ला ऑफर करिस बहुत सारा, लेकिन एक भक्त के भाव बड़ा सुंदर हमला देखे बर मिलथे। रामचरित मानस में हम देखन ना, गिद्धराज जटायु के बाद जब भगवान श्री रामचंद्र जी आघू बढ़िस तो माता सबरी के समक्ष घलो पहुंचिस, तो माता सबरी घलो अपन आप ला बोलिस कि एक नीच जाति के घर में आप आए प्रभु, आप ला मैं कइसन धन्यवाद देवंव। तो बड़ा प्यारा बात भगवान श्री रामचंद्र जी माता सबरी ला बोलिस कि देखो, जाति पाति कुल धर्म बड़ाई और धन बल परिजन गुण चतुराई, भक्तिहीन नर सोहई कैसा, बिन जल बारद देखई जैसा। देख सबरी, भक्त और भगवान के बीच में सिर्फ भक्ति के नाता है। जेन मन में ये विचार बना के बैठे हवय कि हम भगवान ला अपन चतुराई ले पा सकथन। जेकर करा बुद्धि नहीं है, वो भगवान ला प्राप्त नहीं कर सके। जेन नीच जाति के, वो भगवान ला प्राप्त नहीं कर सके। जेकर धर्म नीच है, जेकर समाज में कोनो बड़ाई नहीं है, जेन गरीब हवय, जेकर पास धन संपत्ति नहीं है, जेकर पास बल नहीं है, अइसन व्यक्ति भगवान ला प्राप्त नहीं कर सके, अइसन बिल्कुल बात नहीं है। रामचरित मानस के आज हम गिद्धराज जटायु ला देखत हन, जेन एक पक्षी होथे, जेन ला अधम पक्षी माने जाथे, वो पक्षी हा अपन भक्ति के बल, अपन कर्म के बल में भगवान ला प्राप्त करे हावय, भगवान के गोद प्राप्त करे हावय। अउ आज वही गिद्ध हा भगवान ला जब मांगे के बारी आइस, त धन संपत्ति नहीं मांगत हे, अपन जीवन नहीं मांगत हे, बल्कि सिर्फ और सिर्फ भगवान के भक्ति मांगत हे। भगवान जी गिद्धराज जटायु के बात ला सुनिस और बात ला सुन के अखंड भक्ति के वरदान गिद्धराज जटायु ला भगवान के डहर ले मिलिस। अब ओकर बाद गिद्धराज जटायु जी परधाम ला चले गे, मुक्त हो गे गिद्धराज जटायु जी भगवान के गोद में। भगवान, हम विचार करके देखन ओकर कर्म के परिणाम ला कि कतेक सुघर रिहिस हावय कि आज गिद्धराज ला अंतिम समय म भगवान के गोद मिले हावय। अतेक सुंदर क्षण, बड़ा आनंद के संग में। देखो, मौत हमर जीवन में अइसन आना चाहिए कि हम मौत की खुशी मना सकन। अगर हम मरते मरते रोते हुए मरत हन, अलाप विलाप करते हुए मरत हन, माया मोह में जेन व्यक्ति बंधे हावय ना, जेन व्यक्ति ला अपन संपत्ति ले प्रेम हावय, वो अपन संपत्ति ला याद करते करते मरथे, रोवत रोवत मरथे। जेन व्यक्ति ला अपन परिवार के माया मोह हावय, वो व्यक्ति अंतिम समय में अपन बेटी बेटा नाती नतरा परिवार के माया मोह ला याद करते करते रोवत बिलखत मरथे। जेन आदमी ला अपन रूप के घमंड हावय, वो आदमी अपन रूप के घमंडता ला याद करते हुए अपन रूप के जेन जलवा अपन समय में बिखेरे रिहिस, वो जलवा ला याद करते करते अंतिम समय में मरथे। यानी कि जेन व्यक्ति संसारिक माया मोह में बंधे हावय, वो संसारिक वस्तु ला याद कर करके रोवत रोवत बिलखत मरथे। लेकिन जेन व्यक्ति के जीवन में मोह नहीं है, जेन व्यक्ति के जीवन में माया नहीं है, जेन व्यक्ति के जीवन में भगवान पर भक्ति है, वो भक्त जोन है कभी रोवत बिलखत नहीं मरे, बल्कि आनंद के संग में मुस्कुराते हुए, हंसते हुए मौत ला स्वीकार करथे। अउ आज गिद्धराज ह वइसने मौत ला स्वीकार करत हे। काबर? काबर कि वो भगवान के भक्त आय और भगवान के गोद में मृत्यु होवत हे। तो एकर ले सुख मौत का हो सकथे, एकर ले मौत के खुशी और का हो सकथे? गिद्धराज जटायु बा मुस्कुराते हुए, हंसते हुए गिद्धराज जटायु जी अपन प्राण ला त्यागे हावय राम के गोद मा। बाबा गोसाई तुलसीदास जी लिखिस कि तेहि की क्रिया जथोचित निज कर कीन्ही राम। जब गिद्धराज जटायु जी अपन प्राण ला त्यागिस, ओकर बाद राम आज स्वयं गिद्धराज जटायु के अंतिम संस्कार करने वाला है, दाह संस्कार करने वाला है। सोच के देखो, राजा दशरथ जेकर पुत्र राम है, जब राजा दशरथ अपन प्राण ला त्यागिस तो भगवान राम ले दुरिहा के अपन प्राण ला त्यागिस। हाँ? कहीं ना कहीं राम ला दुरिहाए के पीछे अगर हमन थोड़ा विचार करके देखन कि जेन कर जीवन में काम है, वो जहां काम है वहां राम नहीं और जहां राम है वहां काम नहीं। जेन समय राम जी के वनवास होइस तो अयोध्या में कैसन स्थिति निर्मित हो गइसे? तो गुरुदेव किहिस कि राजा दशरथ के जीवन में काम समाहित है, कैकेयी के प्रति आसक्ति, कैकेयी क्रोध में है। अब वो क्रोध ला मनाए बर राजा दशरथ ओकर आघू में जाके ओकर प्रशंसा करत हे, गजगामिनी कहाथे, हाथी के समान चल, मतलब कहीं ना कहीं काम के आसक्ति में है राजा दशरथ। तो अयोध्या में राजा दशरथ के ऊपर मा काम सवार है, माता कैकेयी के ऊपर मा क्रोध सवार है और मंथरा के ऊपर मा लोभ सवार है। और जेन जगह मा काम, क्रोध, लोभ एक साथ आ जाए ना, वहां राम कभू राजा नहीं बन सके भैया। तेकर सेती राम ले दुरिहा गे। अब राम ले दुरिहाइस और अंतिम समय जब आइस, राजा दशरथ जीवन के जब अंतिम क्षण आइस, तो राम ला अपन करीब ले नहीं पा सकिस, राम ओकर अंतिम संस्कार नहीं कर सकिस। हाँ, लेकिन गिद्धराज जटायु के आप भाग्य ला देखो, जेन आज राम के हाथ में दाह संस्कार के सौभाग्य पाए हवय। आओ, एक भजन के बाद हम अउ जानबो कि आखिर दाह संस्कार के बाद कैसन वो जगह में स्थिति निर्मित होथे, भगवान राम जी के चरित्र आगू डहार अउ कैसन बढ़थे। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की जय। भरत प्रिय राम। चंद्र के प्रभु तोर भरत प्रिय रामचंद्र की जय। पीला बत्ती के संकेत हमला मिले हावय। जटायु जी के प्रसंग के संग में हम सब जुड़े रहेन। जटायु जी एक पक्षी हे और पक्षी होते हुए भी भगवान के गोद के प्राप्ति होइस, भगवान के प्रेम मिलिस। कहीं ना कहीं ओकर कर्म के परिणाम हे। आओ, हम सब जटायु जी ले सीखन और हम भी भगवान ला प्राप्त करे के प्रयास करन। एक अंतिम कायाखंडी भजन के बाद आप सब ले सादर विदा पाबो ये मंच ले। जावत जावत बस एके निवेदन के संग, आप हमला परिचय पत्र देथव तो सवाल करथव कि आपके मंडली के उद्देश्य। आज कोनो भी कथा में जाके देखन तो हमर देश के जेन युवा पीढ़ी हे वो सबसे कम संख्या में रहिथे। मैं निवेदन करंव, हम सब युवा मन राम काज ले जुड़न, धर्म के जेन कथा होथे ओकर संग में जुड़न और हमर देश ला एक बार फिर से विश्व गुरु बनावन। हमर भारत के कवित्री बहुत प्यारा लाइन लिखिस अपन कविता में कि हमर देश के युवा मन के रोल मॉडल कोन होना चाहिए, आदर्श, जेकर रास्ता में हम सब चल सकन। कवित्री किहिस कि कथानक व्याकरण समझे तो सुरभित छंद हो जाए, मेरे देश में फिर से सुखद मकरंद हो जाए। मेरे दाता, मेरे प्रभु, मैं मांगता हूँ तुझसे कि मेरे देश के हर युवा संभल करके विवेकानंद हो जाए, विवेकानंद हो जाए। आइए, विवेकानंद जी के मार्गों पर चलकर हम भारत को फिर से एक बार विश्व गुरु बनाते हैं, सोने की चिड़िया बनाते हैं। और एक अंतिम कायाखंडी भजन के बाद आप सबसे सादर विदा। प्रेम से बोले सियापति रामचंद्र की जय। चलती चक्की देख के दिया कबीरा रोय। चलती चक्की देख के दिया कबीरा रोय। दो पाटन के बीच में साबुत बचा न कोय। दो पाटन के बीच में साबुत बचा न कोय। लकड़ी कहे मोला, धीरे धीरे छोलबे जी। बढ़ई। हाँ। लकड़ी बढ़ई ला धीरे धीरे छोलबे कहाथे। काबर कहाथे, आओ हम सब जानथन। लकड़ी कहे मोला, धीरे धीरे छोलबे जी। बढ़ई। अरे काबर धीरे छोलही भैया, बता दे। एक दिन अवसर आही रे बढ़ई। अरे कैसन अवसर आही? हो, एक दिन अवसर आही रे बढ़ई। जोर के लेगिहौं। माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी। कुम्हरा। काबर धीरे रौंदही भैया? माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी। कुम्हरा। एक दिन अवसर आही रे कुम्हरा। अरे कैसन अवसर आही, बता दे भैया। हो, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। मैं हो रौंदिहौं। सूत कहे मोला, धीरे धीरे काटबे जी। कोष्टा। हाँ, कोष्टा के बारी हे। कोष्टा ला सूत का कहाथे? आओ, बिल्कुल ध्यान से सुनथन हम सब। सूत कहे मोला, धीरे धीरे, just I want to say like slowly, slowly. काटबे जी। कोष्टा। अरे काबर धीरे काटही भैया, बता दे। एक दिन अवसर आही रे कोष्टा। अरे कैसन अवसर आही, बताबे। ओ, एक दिन अवसर आही रे कोष्टा। तोप के लेगिहौं। ताली के साथ सम्मान देंगे। अभी हम देख रहे थे और सुन भी रहे थे बरखा मानस परिवार कांकेर के आदरणीय संत जनों को बहुत ही प्यारा संगीत और बहुत ही मार्मिक व्याख्यान। अविरल भक्ति मांगिहौं, गिद्ध गयौं हरिधाम। आखिर गिद्धराज जटायु जी अइसे कोन से भक्ति मांगे रहिन और जटायु जी ला दाह संस्कार करे के अवसर कार मिलिन? भगवान राम ला बनवास काल में तीन झन मिले हे। कोन कोन? पहला कुंवारा बाप, दूसरा कुंवारा बेटा और तीसरा कुंवारी माँ। और इसमें कुंवारा बाप अर्थात जटायु जी महाराज, और जटायु जी का दाह संस्कार करने का कारण क्या है? तो जिस समय राजा दशरथ का विवाह होना था माता कौशल्या के संग, उस समय रावण ने कौशल्या माता का हरण किया था। तभी किसी संतों ने अच्छी बात कही है, सास का हरण किया रावण ने, बहू का भी हरण कर डाला। सास का हरण किया रावण ने, बहू का हरण कर डाला, लेकिन अपनी मौज के लिए श्री राम को लंका ले जाया, श्री राम को लंका ले डाला। ऐसे रावण ने कौशल्या का हरण करने का कारण कि ताकि कौशल्या न रहे तो उसके कोख से जो भगवान का अवतार होना है, अर्थात राजा दशरथ के कुल में जो संतान होना है, वो ना हो सके, इसलिए कौशल्या का हरण होने के कारण राजा कौशल को सुमित्रा के साथ राजा दशरथ का विवाह करना पड़ा था। और उसी दिन जब कौशल्या वापस आई तो उस दिन राजा दशरथ ने, जटायु जी ने कौशल्या को छुड़ा कर लाया था। और कौशल्या को जिस दिन छुड़ा कर लाया, उस दिन राजा दशरथ ने जटायु को वचन दिया था, जटायु, कि मैं तुझे वचन देता हूँ, मेरा प्राण की दाह संस्कार मेरे पुत्र करे या ना करे, लेकिन जिस दिन भी मेरा पुत्र होगा तो आपका दाह संस्कार करेगा। ऐसे पावन कथाओं को जनमानस में रखने का प्रयास कर रहे थे और ऐसे मार्मिक व्याख्यान माला के माध्यम से आप जनमानस को आह्लादित कर रहे थे। और आपके संगीत के बारे में क्या कहूँ, दिल हमारा छू गया, दिल हमारा छू गया आपका ये संगीत बजाना। सीखे तो कोई आपसे सीखे ऐसी संगीत सजाना। आपके व्याख्यान में शामिल है राम की अमर कहानी है, और शब्दों के आप सागर है बंधुवर। सरल आपकी वाणी है, सरल आपकी वाणी है, सरल आपकी वाणी है। और समय को ध्यान में रखते हुए आपको अन्य मंच जाना है और हमारे बीच में दो मंडलियों का आगमन भी हो चुका है, तो आपके विदाई के मैं सादर आमंत्रण प्रेषित करने जा रहा हूँ। कृष्णा साहू जी, साथ ही तिलक राम जी, आइएगा। कृष्णा साहू जी, तिलक राम जी, और आप दोनों के माध्यम से हमारे इस बरखा मानस परिवार कांकेर बागोडार को सह सम्मान विदाई प्रदान करेंगे। और साथ ही प्रदान करते हैं आदरणीय कृष्णा साहू की ओर से 1001 रुपये इस आयोजक समिति को आयोजन हेतु, साथ ही तिलक राम के ओर से 501 रुपये इस आयोजन में सहयोग प्रदान करते हैं और आपके गायन वादन व्याख्यान से प्रभावित होकर श्रद्धा सुमन अर्पित प्रदान करते हैं। भाई दिनेश साउंड सर्विस रावाभाठा के ओर से 20 रुपये की श्रद्धा सुमन प्रदान करते हैं। साथ ही 20 रुपया तीरथ राम साहू पुराना बस्ती रावाभाठा के ओर से इसी सम्मानी कड़ी में आपको प्रदान कर रहे हैं। स्वर्गीय लोकनाथ की ओर से 11 रुपये, साथ ही प्रदान करते हैं आदित्य साहू 10 रुपये, युवराज साहू 10 रुपये, उर्मिला की ओर से 20 रुपये और इसी सम्मानी कड़ी में आपको प्रदान करते हैं गुप्त दान 10 रुपये, गुप्त दान 20 रुपये, गुप्त दान 11 रुपये, साथ ही काव्यांश की ओर से 20 रुपये, सुभद्रा बाई भगत राम साहू की ओर से 20 रुपये, श्री राम जी साहू 40 रुपये एवं कुंभकर्ण यादव के ओर से 10 रुपया, उपेंद्र साहू पुराना बस्ती के ओर से 30 रुपया एवं सदाबहार दानदाताओं के द्वारा दी जाने वाली श्रद्धा सुमन की राशि 2101 रुपया आपके राम टोकरी में सादर समाहित कर हमारे संत जन कह रहे हैं कि भविष्य के गर्भ में यह मंच सजाने में कामयाब होते हैं, तो आपका आना प्रार्थनीय एवं अनिवार्य रहेगा। इन्हीं भावनाओं के संग लीजिएगा, जिन आदर और सम्मान के साथ आपको मंचासीन किए थे, उन्हीं आदर और सम्मान के साथ आपको ससम्मान विदाई प्रदान करेंगे। वह क्या जाने सत्संग विदाई, जो चादर सान के सोता है। आप जैसे संतों का दर्शन दुर्लभ होता है। आपके आने की खुशी थी, अब जाने का गम है, पर थोड़ी सी मुलाकात भैया सदियों से कम।